सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। तिरुवनंतपुरम में गृह मंत्री अमित शाह कहलका कि देश से धीरे धीरे खत्म हो रहल हे कांग्रेस। जदयू कार्यकारिणी में बोललन नीतीश कुमार 2024 में भाजपा के 50 सीट पर समेट देवल जाए। महंगाई पर कांग्रेस के हल्ला बोल रैली आज दिल्ली रामलीला मैदान से निकालल जाए। एयरपोर्ट जैसन भव्य बनावल जाए नई दिल्ली रेलवे स्टेशन। बिहार के शिक्षा मंत्री प्रोफेसर चंद्रशेखर कहलका कि बेहतर शिक्षक चयन लेल इंटरव्यू जरूरी है। एनजीटी बंगाल के ममता सरकार पर लगौलक 3500 करोड़ रुपया के पर्यावरणीय जुर्माना। एलटीसी घोटाला में राजद विधायक अनिल सहनी के होल 3 बच्छर के सजाए, सदस्यता भी उनकर जायद। दुमका में भेटायल 14 बच्छर के लड़की के एगो पेड़ से लटकल लाश, आरोपी भी कैल गेल गिरफ्तार। श्रीलंका के पूर्व राष्ट्रपति गोटाबाया राजपक्षे 51 दिन बाद थाईलैंड से अपन देश लौट अयलन। चीन, रूस, ईरान अमेरिका के घेराबंदी कर रहल है। नेपाल के उच्च सदन विवादित नागरिकता विधेयक के फिर से देलक मंजूरी। कैलिफोर्निया के जंगल में आग धधक रहल है। 200 से बेसी दमकल कर्मी आग पर काबू पावे के प्रयास कर रहलन है। तुर्की के युद्धपोत पहुंचल इजराइल। चोरी के विमान से वालमार्ट स्टोर उड़ावे वाला पायलट के आखिरकार पुलिस पकड़ लेलक। बोध गया के बौद्ध मोनेस्ट्री से चोर चुरा ले गलन 4 क्विंटल के धर्म घंटा। गया शहर में मेंटेनेंस के नाम पर घंटों बिजली रह रहा है गुल। सफाई कर्मी सभे के हड़ताल के चलते गया जी के सड़क पर पसरल है सगर कचरा। सिविल लाइन थाना के 195 गो केस के फाइल ले भागलन 22 को अपना साथे दरोगा। और अब कुछ खेल के समाचार। सुपर 4 मुकाबला में आज भारत पाकिस्तान से भिड़त। श्रीलंका अफगानिस्तान के 4 विकेट से हरा देलक। तीसरका वनडे में जिम्बाब्वे पहिल बेर ऑस्ट्रेलिया के ओकर जमीन पर हरौलक। सेरेना विलियम्स यूएस ओपन के तीसरका दौर में हारे के बाद लेलन विदाई। 23 ग्रैंड स्लैम विजेता है सेरेना विलियम्स। जहां तक मौसम के सवाल है, कल बिहार के कुछ इलाका में भारी पानी हो लगे, इन्हें भी बदरी है, पानी बरसा है, बाकी मजगर पानी न बरसे। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।